जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज ये शनिवार, अउ एती देखा आज हमर माँ का बनात हवय, सोहारी रोटी। मैं तुमन ला मैं बैक कैमरा से बतात हवं। अउ माँ अभी सोहारी रोटी बनाए के तैयारी करत हवय। ये दे, चावल आटा ला गरम करके कर चुके हे। अउ सोहारी रोटी बनही, अउ प्रिया एती टमाटर चटनी बनही ओकर साथ में खाए के लिए। अउ भूख लागत हे मोला भी अभी। तो चला आगे अपन ब्लॉग में बने रहा। अरे हो, प्रिया हे अब बनात हे एती टमाटर के चटनी। अरे। टमाटर चटनी स्पेशल। स्पेशल। अउ माँ ह तो अभी सोहारी रोटी बना के कुछ हवा। संगवारी हो, ये दे सोहारी रोटी के लिए तेल ह गरम होथे। अउ प्रिया हे एती बनाथे टमाटर चटनी, जो कि बनने वाला हे। अउ एंड में माँ ह ये दे सोहारी रोटी ला फेंटत हे ये साइज में, ये दे। अरे, देख सकत ह। ए दे पगली धनिया डालत हवे, जकजकही ह। ये दे, रोटी डालत हूँ अभी तेल में। तो हमन के फाइनली सोहारी रोटी तेल के अंदर आ चुके हे। अब बनही तब खाबो। काकर फरमाइश हे? अउ एती माँ बेचारी के काम करते छोटी। अब भूख लगत हे मोला बहुत जोर से। दिखत हे तेहा, ये कछु नहीं जाने बनाए यहाँ, बस खाए ल जानथे। गजब बेइज्जती है। तो पराठा कोन बनाथे? खाए जानथस बस। माँ ह बनाथे। ये सोहारी रोटी बनाए नहीं जाने। बस माँ ह जानथे सोहारी रोटी बनाए। हाँ, पराठा रोटी के अलावा कच्ची रोटी। बस ये पराठा रोटी जानथे, तो हाँ, बाकी सब चीज ला खाए जानथे। No, no, no. एको ठो ही पका दे। पके कि नहीं पके तो पता नहीं है का? पक गे। एला पता नहीं का? पक गे गा। हाँ, पक गे। देखत हे, पता नहीं प्रिया ला। वो अच्छा से पके कि नहीं पके तेला, माँ ल पूछत हवय। कुछ नहीं आय। एक्सपीरियंस नहीं ला, देखत हे। जो कि बनते छे। ये दे, एक बार एक झना निकल गिस बन के सोहारी रोटी, ये दूसरा बार जात हवय। देखा, देखा तो संगवारी हो, ये दे भूखा थी, खाए बर अघवा गे हे, बनात बनात खात हे। भूख, एक ठा खा के देखा थे। अच्छा लगत हे ना? ठीक। हमर रोटी बन चुके हे, अब एती खाए ला बैठ चुके हे। खाए के कतका मिठाथे जी? टेस्टी। अब एती माँ ह निकालत हे लास्ट बचे होला। तो चलो नाश्ता करथन सुबह के। अभी 9:30 बज चुके हवय, आज लेट हो चुकिस नाश्ता ह। रोटी बनाते हैं तो चलो नाश्ता करे के बाद मिलथन। संगवारी हो, हमन हमर आने वाला बेबी के लिए अभी हमन मंगाए रहे हैं मच्छरदानी बेडशीट, तो अभी आ गिस हे, तो पहला हमन ओपन करने वाला था, तो मैं ओपन करता हूँ। तो बैक कैमरा से आप मन ला मैं दिखात हवं। देख सकत ह संगवारी हो, हमर आने वाला बेबी के लिए मंगवाए हैं फ्लिपकार्ट से। ये रे, अभी तुरंत इसे, तो मैं सोचे आप मन के साथ शेयर किया जाए करके। देखते अभी हवय, ये तो माँ खुलत हवय। देखा संगवारी हो, कैसे लगत हे, कमेंट करके जरूर बताहा। मोला अच्छा लगिस, मैं देखत हूँ वो दिन ऑनलाइन, तेला सोचे मंगा लेथन करके, इसलिए मंगाए हवं। संगवारी हो, हमन नहा धो चुके हन। अउ तुहर भैया भी नहा धो चुके हे। ये दे, मोबाइल चलात बैठे हवय। बाल वाल कटा हे आज। और मैं बनात हूँ अभी खाना दोपहर के, लगभग अब 12:30 बज चुके हैं। तो मैं अभी सब्जी बनात हूँ, बैगन के सब्जी और चावल। जात हूँ छत माँ ला देखे बर, का करत हे माँ ह तेला। ए दे पहुँच गे हूँ छत। ए दे मोर पीछू पीछू रू आगे हो। अब ए दे माँ बनात हूँ माँ। टमाटर। काय, का करही ओतके कन टमाटर ला? गर्मी दिन में कछु सब्जी नहीं मिलय ना, त वो महंगा रथे, त हाल थोकन सुखो देथव सब्जी उब्जी बर। संगवारी हो, एह गर्मी दिन बर ए टमाटर के सुस्का बनाथे। एला जब सूख जाही, तो एला मिक्सी में पीस के एला रख देबो, काबर कि गर्मी दिन में बहुत ज़्यादा महंगा रथे, तो कभी-कभी डाले के काम आ जाही। ओकरे बाद एला सुखात हवन। अउ ओती बाल्टी उड़ियात हे हवा में। ये दे, आधा ला सुखा के आधा सुखा चुके हे माँ टमाटर ला। अउ जो काटत भी माँ। काय न संगवारी हो, गर्मी दिन में टमाटर महंगा हो जाथे। अभी 5 रुपये किलो हे, त सोचेन कि टमाटर ले आएन 10 किलो। 10 किलो टमाटर ला अभी सुखा देबो मस्त। गर्मी दिन में ज़्यादा टमाटर महंगा नहीं पड़े, जो सुखाए वो तेला पीस पीस के खा लेबो फूलो के डाल के सब्जी में। इसलिए ये दो फरमाता था। हो, हमर रात हो चुकिस और रात के भी खाना बन चुके हे। दे बैगन के भुंजिया और दाल बनाए हो। तो संगवारी हो, अब ये दे हस्बैंड जी हा सो हे, लेटे हे, मतलब लेटे लेटे मोबाइल देखत हवय। तो संगवारी हो, हमर वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करा, लाइक करा, सब्सक्राइब करा। हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।